मानसिक स्वस्थ विशेषज्ञ, मिगी ओह् पसंद ऐ। तुसां गी दुनिया दे सारे विशेषज्ञ पसंद निं हैन। में इक विशेषज्ञ गी जानदी आं जेह्ड़ा इस कताब च मिलग, कन्नै कुत्थै निं, होर निं। मानसिक स्वास्थ विशेषज्ञ एहो जेहा करदे हन, मन्नो उन्हां तोपेआ कुछ हैरानी आह्ले सिद्धांत, ना एह् प्रदर्शन उपचार। ओह् उन्हां लोकां गी आखदे हन कि तुस अजादी पाई सकदे ओ, अपने डर तो आपूं दा सामना कराओ, जिस तो तुसां डरदे ओ। पर में तां एह् सालां तो गलांदी आं, डर कन्नै करो। कोई ओही गल्ल है, जिसलै तुआकी डर लग्गे, उसदे मताबक चलदे होए फैसला करने तो पैह्लां तुस गलाओ, "नेईं, प्रभु मेरे कन्नै हन, चाहे मिगी किहो जेहा बी लग्गे, में अपनी जिंदगी पर डर गी हावी निं होने दिंगी।" प्रभु दे वचन कन्नै ओह् एह् मशवरा मुफ्त ही पाई सकदे हन, बिल्कुल मुफ्त। हुन में किसे गी सलाह देने गी कोई घट्ट निं मन्नी करदी ऐ। वक्त आंदा ऐ जिसलै लोक कुसै कन्नै गल्ल करना चांह्दे हन। में कुसै गी छोटा निं मनदी, पर में एह् गलाए करदी आं कि जेह्ड़ी सलाह तुस ले करदे ओ, ओह् प्रभु दे वचन कन्नै सैह्मत ऐ, एह् पक्का करी लैओ। तुं'दी जगह में हुंदी तां पैह्ला प्रभु गी मौका दिंदी, कि'यां कि ओह् तुं'दे आस्तै काफी सस्ता होंग कुसै विशेषज्ञ अल जान तो पैह्लां, जेह्ड़ा ओही दसगा जेह्ड़ा प्रभु दे वचन तुसां गी दसदे हन। विशेषज्ञ अजकल पढ़ांदे हन ना, CBT, cognitive behavioural therapy. में निं जानदी कुसै ने एह् कदें करवाया है, कॉग्निटिव बिहेवियरल थेरेपी। खैर, प्रभु मिगी 35 सालां तो फ्री देआ दे हन, इक पैहे निं देने पे। हर दिन प्रभु मेरी व्यवहार उपचार करदे हन। केह् लगदा ऐ कि में तुआकी केह् देई सकदी आं? बिहेवियरल थेरेपी, एह् मिगी प्रभु हर रोज दिंदे रेह् इन्ने सालां तो, ओह् बी बिल्कुल मुफ्त। बिहेवियरल थेरेपी। आमीन। पर विशेषज्ञ उसगी उल्टा पढ़ांदे हन। कन्नै जे तुस विशेषज्ञ ओ, तां मिगी खत ना लिखो, कन्नै मेरी बोली गी ना सुधारो, कि'यां कि में उसगी निं पढ़गी। तां इस आस्तै तुं'दी स्याही कन्नै कागज बेकार जांग। पर नेईं, हुन सुनो, में इसगी इंटरनेट तो दिक्खेआ, में इसगी नेईं बनाई दी ही। विशेषज्ञ इसगी उल्टा पढ़ांदे हन। ओह् उसगी OCD दे मरीज गलांदे हन, जेह्ड़ा विचारां दे बस च ऐ। ओह् सखांदे हन कि जे ओह् बर्ताव पर काबू पाई लैंदे हन, तां ओह् विचारां पर हावी होई सकदे हन। पर प्रभु दा वचन इस तो उल्टा आखदा ऐ। जे तुस विचारां पर काबू नेईं रक्खना सिखदे, तां तुसां बर्ताव गी कंट्रोल च रक्खना कि'यां सिक्खी सकदे ओ? विचारां पर काबू करो, तां ही तां कंट्रोल करी सकदे ओ बर्ताव पर। आमीन। कन्नै जे तुआकी ओहो जेही कोई समस्या ऐ जां मनोविकार ऐ जां तुस दिक्खे दे ओ ओहो जेही परेशानी ऐ, तां में तुसां कन्नै हमदर्दी कन्नै दया रखदी आं, कन्नै तुसां तो प्रार्थना करदी आं कि प्रभु तो दमाग नमां करने आस्तै आखो। मेरी कताब पढ़ो, दमाग दा युद्ध क्षेत्र। मेरी कताब कन्नै शक्ति, विचार। में आपूं गी विशेषज्ञ निं मनदी, पर इक गल्ल गलाना चांह्दी आं, मिगी बी स्हेई सोचना सिक्खना पेआ। में बी अपनी आदतां कन्नै, समस्यावां कन्नै उस तरह ही लड़दी रैंह्दी ही। प्रभु गलांदे हन, "मेरे अल तुं'दे जीवन आस्तै खरी योजना ऐ, पर उस योजना दे अनुभव आस्तै अपने दमाग गी नमां करो। बकवास सोचना छड़ी के प्रभु दे आखे वचना गी सोचो, ओह् बी पूरे मकसद कन्नै। तुं'दे सिरे पर कुछ गिरने दा इंतजार ना करो। उट्ठो कन्नै मकसद कन्नै उसी सोचो। नेईं आखो, 'खैर, में इस वश च हां, में कुछ नेईं करी सकदा, पर इसदे वश च हां।' नेईं, तुस गलाओ, 'मेरी जिंदगी प्रभु दे वश च ऐ, पवित्र रूह दी ताकत मेरे अंदर ऐ, ओह् मेरी मदद करगा। जे में कुछ बी करना चाह्ङ।' हुन में गलांगी कि कुछ रसायनिक असंतुलन हन जिसगी लोक स्हेई करी लैन, जिस तों सोच पर असर पौंदा ऐ। जे ओहो जेहा कुछ चाहिदा होए, तां तुआकी डाक्टरी मदद चाहिदी। पर में फिर बी गलांगी कि जीवन च तां तक कुछ स्हेई निं होंग जिल्ले तक तुस प्रभु कन्नै सैह्मति गी अपनी सोच बनाना निं सिक्खी जंदे। ते कोई हुन गलांगा मेरे कन्नै कि सैह्मत ओ तुस? कन्नै हुन कोई गलांगा, "आमीन।" जेहो जेहा विचार होंदा ऐ, ओहो जेहा ओह् आपूं बनी जंदा ऐ। प्रभु साढ़े कन्नै हन। डरो निं, में तुं'दे कन्नै आं। खड़े र'वो, प्रभु दी अजादी दिक्खो जिसी ओह् अज्ज तुं'दे आस्तै करगे। ओह् इस्राएली अग्गें लाल समंदर हा, मिस्री सेना पिच्छे ही डरी होई। समझदी आं किहो जेहा लग्गे करदा होंग। ओह् नट्ठना चांह्दे हे कि असां सज्जे पासै नट्ठिये, कि असां पिच्छे पासै नट्ठिये, असां वापस मिस्र चले जंदे हन। एह् उं'दा जवाब हा। जिसलै मुश्किल आंदी ऐ, तां ज्यादातर लोक एही करदे हन। जिंदगी च जिसलै चीजां दा सामना करना पौंदा ऐ, ओह् असां अंदर चलिए जित्थै तो अस निकले हन, ओह् अग्गें जाने तो ज्यादा आसान होंग। खैर, नेईं, ओहो जेहा नेईं ऐ जित्थै तो अस निकले आं, उत्थै लौटना ही चांह्दे हन। तुसां गी अग्गें बधदे रैह्ना चाहिदा ऐ, चाहे तुआकी डर लग्गे। जानदे ओ, मेरे प्यो जि'यां व्यक्तित्व आह्ले लोकां तो में डरदी ही, कि'यां कि केई सालां तक उन्हां मेरे कन्नै बुरा बर्ताव कीता। तां मेरा उस पर जवाब हा कि एहो जेह् लोकां गी टाली देओ, पर प्रभु साकी टालने कन्नै नकारने दा जीवन जीने नेईं देना चांह्दे हन। तां आखर च प्रभु कन्नै अग्गें जाने आस्तै मिगी जिंदगी दे हर डर दा सामना करना पेआ, उन्हां जि'यां लोकां कन्नै रिश्ता बनांदे होए, पर इक स्वस्थ रिश्तेदारी कन्नै, ना कि अस्वस्थ रिश्ते कन्नै, कन्नै उं'दा सामना करदे होए, कन्नै उन्हां गी अपने पर हावी निं होने दिंदे होए निकलना ही इक रस्ता ऐ। तुसां गी टाली के जां नस्सी के अजादी निं पाई सकदे। डर गी जीवन पर हावी निं होने देओ। जे ओही करना ऐ तां तुसां डरे कन्नै बी करी सकदे ओ। इस्राएलियां ने रड़ांदे होए यहोवा गी दुहाई दित्ती ही। प्रभु ने मूसा गी आखेआ, "उन्हां गी आखो, डरो नेईं, कन्नै खलोई के ओह् मुक्ति दा कम्म दिक्खो, जेह्ड़ा ओह् अज्ज तुं'दे आस्तै करङ।" सच्ची, फियर आखर दा मतलब ऐ उड़ान भरना जां फिरी कुत्थै तो नस्सना। प्रभु ने गलाया, "तुसां जल च चलगे तां में तुं'दे नै आं, जे तुसां अग्ग च चलगे, में तुं'दे नै आं। तुसां गी डरन दी लोड़ नेईं ऐ, में तुआकी अजाद कीता ऐ, में तुं'दे गी नांऽ कन्नै सद्देआ ऐ।" सारे गलाओ, "प्रभु मेरे नै हन, कन्नै में डर च निं जीना चाह्न्नी। में डर कन्नै निं जींगी। में डर कन्नै नेईं जींगी।" कन्नै जिसलै तुआकी डर लग्गे तां परवाह निं कि तुसां गी अक्ख बंद करी के बेही के गलाना पे, "में डर च निं जींगी, में डर च निं जींगी, में निं जींगी डर च, में निं जींगी, में निं जींगी, में डर च नेईं जींगी, में डर च नेईं जींगी।" करदे र'वो जिसलै तक तुआकी जित्त ना मिले। हुन जायज तुसां के बस जानदे ओ, सखाया होया नेईं रखना, दावा करना, सकारात्मक सोच, मानसिक कंट्रोल, ते में एह् निं जानदी, में जेह्ड़ा बी सखाई दी आं, उसगी प्रभु दे वचन च पाई सकदे ओ। पवित्र कताब गलांदी ऐ, "जेह्ड़े निं हन, उन्हां गी इ'यां सद्दो जि'यां ओह् हन। निर्जीव चीजां गी इ'यां गलाओ जि'यां ओह् जिंदा हन, कन्नै जि'यां ओह् मजूद हन।" केह् हड्डियां जिंदा हन? में निं जानदी हड्डियां दी भविष्यवाणी। ओ सुक्खी हड्डियो, प्रभु दे वचन गी सुनो, छड़ी देओ जेह्ड़ा वचन च निं ऐ। ओह् सब में तुआकी निं सखांदी। अपने जीवन च कुछ खरा उगाने आस्तै तुआकी कुछ खरा सोचना कन्नै गलाना सिक्खना होंग। शैतान तुं'दे दमागै च कूड़ा भरे, जिसी तुसी पूरा दिन उगलदे र'वो, कन्नै फिरी सोचो कि प्रभु दी योजना कम्म निं करदी, में गिरजे गेई ही। खरा होएआ तां तुसां होर केह् कीता? तुआकी जित्त निं मिलंग, कि'यां कि तुसां जाई के बस कुर्सी पर बेही गे हे, कन्नै कुसै होर ने प्रभु दे वचन गी घुट्टी पलाई की, कन्नै फिरी सोचदे ओ, "पता निं में कैं निं बदलदी, में तां गिरजे जन्नी आं, ताली बी बजांदी आं, कि'यां कि तुं'दे नाटक तो में वधिया प्रचार करे करदी आं।" हां, दस्सो, में सच गलाया करदी आं ना? डर दे आम इलाके जिन्हां तो तुआकी चौकन्ने रैह्ना ऐ, ओह् हन मनुक्ख दा डर, ओह् केह् सोचदे हन, गलांदे हन, जां करी सकदे हन, हां जां ना। अपना हत्थ उप्पर चुक्कना जे मनुक्ख दे डर तो परेशान ओ। परानी गलतियां दा डर, जेह्ड़ा तुस कीतियां न। अनजाने दा डर, पता निं हून केह् होंग। प्रभु दी नराजगी जां तुसां कन्नै ओह् खुश निं रैंह्दे, एह्दा डर। जानियै ज्यादातर लोकी जेह्ड़े हत्थ निं चुक्के करदे हन, ओह् बस जरा जे आलसी हन। कन्नै निं, सारेआं गी एह् डर निं हुंदा ऐ, पर लोकां ने उसगी जित्ती लित्ता ऐ। पर में तुआकी शर्मिंदा करने आस्तै हत्थ चुक्कने गी निं गलाया करदी आं, बस इसदा लेखा-जोखा लेने आस्तै कन्नै समझने आस्तै कि दुश्मन ने तुसां गी किन्ना बस च कीता होया ऐ। जानदे ओ, तुसां एही ओ जेह्ड़े इसदा कुछ करी सकदे ओ। प्रभु दे वचन लो कन्नै गलाओ, "यकीन करनी आं," कन्नै उस पर ही टिकी रैंह्ग जिल्ले तक जीवन च जित्त निं मिली जंदी। काश, मिगी इन्ना डर निं लगदा। साकी इच्छा दी ठंडी रीढ़ चाहिदी ऐ। साकी सतान दा सामना करना होंग। जानदे ओ, में कीता हा, इच्छा दी डंडी बी घुमाई ही, कन्नै इच्छा बी मंगी। जानदे ओ, में बचपन तो ही ओहो जेहा करने लगी। ओह् एह् ऐ कि ओह् छड़ी, चलो दिखदे हन, आखर कुसै मिलंग, जिसगी ओह् मिलदी ऐ, उसगी इक इच्छा पूरी हुंदी ऐ। जानदे ओ केह्? मेरी कदें कोई इच्छा नेईं पूरी होई। केई सालां तक ओहो जेहा कीता, इच्छावां कीतियां, कन्नै कुछ बी नेईं मिलेआ। वचन च यकीन करन दे बाद बी मिगी जित्त हासल नेईं होई। वचन गी कबूलना, वचन पर सोचने लगी, शैतान दा सामना करना, कन्नै गलाना कि प्रभु मिगी देना चांह्दे हन, ओह् सारे कुछ तो जरा बी घट्ट में निं लैना चांह्दी आं। तुसां च मासा क पवित्र साहस होना चाहिदा ऐ। एह् डर के साढ़ा व्यक्तित्व पूरा निं ऐ, डरी के सारे कम्म पूरे निं हन, कन्नै एह् डर दबाव बनांदा ऐ कि में केह् करंग, में केह् करंग हून, केह् करंग, में केह् करंग। कल्लेपने दा एहसास जेह्ड़ा अक्सर रिश्तेआं च गलत चुनने पर दिलै दे टुट्टने कन्नै दर्द गी बधाई दिंदा ऐ। कुसै गी एह् समस्या है इत्थै? कन्नै एही इक बंदा ऐ जिन्नै गलाया हा। हालेलुया। हर तरीके दे डर दे बारे च सोचो, घटी दा डर, असां जिन्ना की प्यार करदे हन, उं'दे कन्नै कुछ बुरा निं होए, एह्दा डर, जां उं'दे गलत फैसले तो उं'दी जिंदगी बर्बाद ना होए। खैर, जानदे ओ कि डर तो ओह् निं रुकने आह्ला। इन्ना सारे डरां दी बजाए असां गी प्रार्थना करनी चाहिदी ऐ। पवित्र कताब दे मताबिक इक्को ही डर ऐ, श्रद्धा आह्ला डर, कन्नै प्रभु दी महिमा दा डर। रोजाना दमाग च लेआओ, "में निं डरंग।" आमीन। तां अस हाले तक केह् गलाया? दिक्खो, कुसै दी यादाश्त खरी ऐ, मसीह दी ताकत दे जरिए में सारा किश करी सकदा हां, जेह्ड़ा मिगी करना ऐ, बगैर शर्त कन्नै। प्रभु मिगी प्यार करदे हन, कन्नै में डर च नेईं जीना चांह्दा। इस कताब च में मशवरा दित्ता ऐ कि 12 गल्लां च हर इक गी लेई लो, कन्नै उसगी अपना इक हफ्ता दो। दो, जे इक गी तुसां रोज 50 बारी दोहरांदे ओ, तां लगातार 7 दिन तक, तां ओह् हफ्ते च 350 बारी होई जांग। 3 महीने दे आखर च कताब गी फिरी पढ़ो, फिरी उसगी दूजी बारी दोहराओ। इक जनानी ने सब दे अग्गें दस्सेआ, उन्ना साढ़े टीवी प्रोग्राम च दस्सेआ हा कि उन्ना गी खाने दी आदत ही, जेह्ड़ी उन्ना गी मारे करदी ही। कन्नै उं'दे मां-प्यो ने इलाज च काफी खर्चा बी कीता हा। कन्नै उन्ना गलाया, "जिसलै मेरे हत्थां च तुं'दी कताब आई, दमाग दा युद्ध क्षेत्र, कन्नै में इस आस्तै निं गलाया करदी कि एह् कताब मेरी ऐ, बल्कि एह् प्रभु दे वचनां तो भरी होई कताब ऐ, कन्नै एह् स्हेई सोच दे सिद्धांतां दे बारे च ही।" उन्ना गलाया, हर बारी जिसलै ओह् खांदी ही, कन्नै उल्टी करने दा मन हुंदा हा, तां ओह् हत्थां पर बेही के टायलेट दे सामने उस कताब गी जोर-जोर तो पढ़दी ही। ओहो जेहा में केई बारी कीता, जिसलै तक पूरी जित्त ना मिली। कन्नै हुन में उस तरह दी समस्या आह्ली जनानियां गी मशवरा बी दिंदी आं, कुसै दी गल्ल सुनी के ना मन्नो कि कोई उम्मीद निं ऐ, कन्नै तुं'दा कुछ निं होई सकदा। प्रभु दी योजना तुं'दी जिंदगी आस्तै ऐ। हुन में अगली गल्ल करना चांह्दी आं, ओह् ऐ, मिगी नराज करना मुश्किल ऐ। कन्नै में तौले ही माफ करदा हां। मिगी नराज करना बड़ा औखा ऐ। कन्नै में तौले ही माफ करदा हां। पूरी दुनिया च मिगी नराज करना औखा ऐ, कन्नै में तौले ही माफ करदी आं। पूरी दुनिया च नराज, कौड़े, ठेस खाए, भावुक, माफ निं करने आह्ले लोकी हन। मेरी जिंदगी च एहो जेहा वक्त निं आया जेह्ड़ा देर तक गुजरेआ होए, जित्थै इन्ने सारे नराज कन्नै गुस्सैल लोकी दुनिया च होन। तुसां चों किन्ने हन एह् मनगे जेह्ड़े कि बस ओह् बरूद दे डिब्बे साहीं हन, जि'यां बस एह् इशारा ऐ आखरी वक्त दा। मत्ती 24 आयत 10 च दित्ता ऐ, "आखरी दिनां च केइयां गी चोट पुजगी, तां केई ठोकर खांगे, कन्नै प्रभु पर यकीन करी के हटी बी जांगे।" लोक प्रभु तो बी नराज हन। तुआकी तां नराज होने आह्ला आखरी होना चाहिदा ऐ। ओह् प्रभु कन्नै नराज हन, कि'यां कि समझी निं पांदे कि ओहो जेहा कैं होआ हा, समझी निं पांदे कि ओहो जेहा कैं निं होआ। प्रभु प्रतिज्ञा निं कीती ही कि असां सारा कुछ समझगे। ओह् उन्हां पर साढ़ा यकीन चांह्दे हन। मेरी जिंदगी च केई चीजां हन, कन्नै दुनिया च दिक्खियां केई चीजां हन जेह्ड़ी मिगी समझ निं आंदियां, पर केई त्रासदियां हन जेह्ड़ी में निं समझी पांदी। पर जां तां यकीन करना होंग, जां पूरी तरह कन्नै सनकी बनी जाना होंग। प्रभु पर यकीन कीते बगैर मेरा दिन निं जांदा। तां में ञ्याणे दी तरह बनी के गलानी आं कि मिगी तां इकदम समझ निं औंदा, पर समझना मेरा कम्म निं ऐ। पर प्रभु पर यकीन करी के उसी अपने जीवन च बनाए रखना ऐ। में जीवन दे केई साल नराज होई के गुजारे उन्हां लोकां तो नराज होंदे हन, कि'यां कि अस सोचदे हन कि उन्हां साकी दुख देने आस्तै जानी बुज्झी के ओहो जेहा कीता। अद्धे वेले तां लोक आपूं की दुखी करे दे हुंदे हन, कन्नै तुसां उं'दे दर्द दे आड़े जंदे हन, कन्नै ओह् उन्हां की पता बी निं लगदा कि उन्हां तुं'दा दिल दुखाया ऐ। इस आस्तै पवित्र कताब साकी एह् सखांदी ऐ कि प्यार म्हेशा दूजेआं तो श्रेष्ठ होने दा यकीन रखदा ऐ। जेह्ड़ा इस वाक्य गी सुनदे आं, दूजे दा इंसाफ करने दे लायक जानकारी साढ़े अल कदी निं हुंदी। हुन असां उं'दे पाप जां गलत बर्ताव दा इंसाफ करंग। में कुसै गी दिक्खां कन्नै आखां, "हरे प्रभु दे वचन दे मताबक," मेरा मतलब उं'दे बर्ताव गी गलत सोची सकनी आं, पर में उं'दा इंसाफ नेईं करी सकदी, उं'दे दिलै दा इंसाफ नेईं करी सकदी। में निं जानदी कुत्थै तो आए हन एह्, में निं जानदी उं'दे दिलै च केह् ऐ, में निं जानदी उ'नें गी केह् जानकारी ऐ, पता निं उं'दे जीवन च केह् चल्लै करदा ऐ। शायद उं'दा इंसाफ करन दे बजाए मेरे अंदर दया होनी चाहिदी ऐ। कन्नै मिगी इक गल्ल पता लग्गी जिस दी मदद तो में लोकां दा इंसाफ नेईं करदी। कन्नै मेरे जीवन च इक वक्त में इंसाफ करने च लगी रैंह्दी ही। में केह् दस्सां, में इक वधिया फरीसी बनी सकदी ही। सच्ची, में वधिया फरीसी बनी सकदी ही। जे तुस नेईं जानदे कि इक फरीसी केह् हुंदे हन, तां ओह् इक धार्मिक दल हा, पवित्र कताब च, जेह्ड़े अप्पू गी स्हेई कन्नै मन्नी के सब दा इंसाफ करदे रैंह्दे हे। मिगी दूजेआं दा इंसाफ करन च मुश्किल हुंदी, पर इस कन्नै समझने च काफी मदद मिली। पता ऐ कि मिगी जानकारी ऐ, पर नेईं जानदी, सो नेईं जानदी। कन्नै ओह् सब तों खतरनाक हिस्सा ऐ, कि'यां कि असां चों हर इक आस्तै असां कुछ गल्लां जानदे हन, पर तुसां किन्ना कुछ नेईं जानदे। अपनी जानकारी तो ज्यादा तां तुस नेईं जानदे ना, कन्नै लोकां दे बारे च तुसां ज्यादा कुछ नेईं जानदे। इस आस्तै बाइबल सखांदी ऐ कि सिर्फ प्रभु ही काजी हन, कन्नै साकी लोकां दे बारे च अपनी राय नेईं देनी चाहिदी ऐ। साकी एह् गलाना चाहिदा ऐ, "में नराज नेईं आं, मेरे च कड़वाहट बी नेईं ऐ, मिगी ठेस बी नेईं लग्गी, कन्नै में हमेशा बेहतर सोचगी, कन्नै दूजेआं दा भला करगी।" सचमुच। हुन, कुछ दिन पैह्लें ही में पढ़ेआ कन्नै उसदा पालन ही करे करदी आं, कन्नै मिगी इक खरी सलाह लगदी ऐ। सब तो पैह्लें पवित्र कताब गलांदी ऐ, जिसलै तुस प्रार्थना करदे ओ कन्नै कुसै बारे च कुछ तुं'दे मनै च है, तां उन्हां गी माफ करी देना चाहिदा ऐ, नेईं तां रूहानी प्यो तुं'दे गी माफ निं करगे। आसान ऐ ना? फिर में गलांदी आं, जिसलै प्रार्थना करो, तां पैह्लें तुं'दे गी उस्सी ही माफ करना ऐ जिस तो दुराग्रह ऐ, नेईं तां प्रभु तुं'दे पाप कदी माफ निं करी सकदे। तां तुस कन्नै प्रभु दे विच पाप आई जांग, कन्नै उं'दे कन्नै तुं'दे रिश्तेआं गी बगाड़ी दिंगा। ओह् तुआकी माफ करी सकदे हन, पर जे तुस दूजेआं गी माफ नेईं करदे, तां ओह् बी तुं'दे गी माफी निं दिंगे। हुन प्रभु जानदे हन कि किन्ने सारे गुस्सैल, नराज लोक चमत्कार दी उम्मीद च प्रार्थना करदे हन, कन्नै एह् समझना मुश्किल नेईं ऐ कि उन्हां गी ओह् नेईं मिलदा। इक नराज मसीह धर्मी विरोधाभास ऐ। मसीह धर्मी गी प्रेमी होना चाहिदा ऐ। ते जेह्ड़ा में पढ़ेआ, उन्नी चुनौती दित्ती। ओह्दे कताब दे लेखक हे ए पी सैमसन, जेह्ड़े प्रभु कन्नै 100 सालां कन्नै हे। उन्हां गलाया, "जिसलै तुस आखदे हो साढ़े प्यो, ओह्दे अग्गें साकी गलाना चाहिदा ऐ कि में कुसै तो नराज नेईं आं, कन्नै मेरे दिलै च माफी नेईं देने दी इच्छा नेईं ऐ। ओह् जेह्ड़े सुर्गे च हन, तुं'दा नांऽ ही पवित्र ऐ। तुं'दा राज होंग, तुं'दी इच्छा पूरी होंग इस मिट्टी दे ढेरे पर, जि'यां कि स्वर्गे च हन। अज्ज साकी दो अज्ज दी रोटी, कन्नै साढ़ी घुसपैठ माफ करी देओ, जि'यां असां दूजेआं दी घुसपैठ माफ करदे हन। कन्नै साकी लालच अंदर ना भटकने देओ, पर बुराई तो साकी छड़ाओ।" खैर, में प्रार्थना करनी शुरू कीती, कन्नै इक एहो जे हालात हे साढ़े जीवन च जेह्ड़े 4.5 सालां तो चले, जिस पर असां जित्त निं पाई। कन्नै में प्रार्थना करे करदी ही, "साढ़े प्यो, में कुसै तो नराज निं आं, में कुसै दे आस्तै माफी निं देने दी इच्छा निं रखदी।" कन्नै फिरी प्रार्थना दे लेई अगले हिस्से च में गलाने लगनी आं, "प्रभु, जानदे ओ, में 4.5 सालां तो इस हालात उप्पर प्रार्थना करे करदी आं, कोई सुधार निं होएआ, केह् गलती होई ऐ, समझ निं आई।" तां उन्हां गलाया, "खैर, इक गल्ल ऐ कि तुस प्रार्थना करदे ओ, पर उसदी शकैत बी करदे ओ, तां स्हेई ऐ, इस तो गल्ल निं बनगी।" फिरी में शकैत पर पश्चाताप कीता, कन्नै गलाया, "ओहो, जे हुन में निं करगी।" कुछ दिन बाद साढ़े प्यो, में कुसै तो नराज नेईं आं। मेरे अंदर नकारने दी इच्छा निं ऐ। उन्ना कि मिगी दखाए ओह् हालात, कन्नै एह् कि में असल च नराज ही, कन्नै मेरे अंदर माफ नेईं करने दी भावना ही। तुसां कन्नै एह् सब बंडने दी वजह ऐ, कि'यां कि मेरी राय च एहो जेह् हालात आंदे हन जिसलै अस आपूं गी स्हेई ठर्‌हांदे हन, कि'यां कि दूजा बंदा असल च गलत करे करदा ऐ, कन्नै असां नेईं सोचदे कि इस कन्नै साढ़े कन्नै प्रभु दे विच दे रिश्ते पर फर्क पौंदा ऐ। मतलब, प्रभु तो मिगी दिखाना पेआ, नंबर 1, असां शकैत करे करदे हन। नंबर 2, तुसां उस बंदे तो नराज ओ कि उसी जेह्ड़ा करना चाहिदा हा, उन्नी नेईं कीता, जेह्ड़ा कि सच ऐ, नेईं कीता। पर प्रभु ने मिगी आखेआ कि तुसां उस दे बारे च कुछ बी नेईं जानदे। शायद ओह् तां एह् बी नेईं जानदा कि उन्नी स्हेई नेईं कीता। शायद ओह् तां परवाह करने दे काबिल ही नेईं ऐ। शायद ओह् सारा कुछ जानदा ऐ कन्नै जानी बुज्झी के करे करदा ऐ। पर मुद्दा तां एह् ऐ कि प्रभु, जे तुंदी प्रार्थना प्रभु कन्नै मनवानी ऐ, तां उस बंदे दे प्रति साढ़े अंदर प्यार दी भावना होनी चाहिदी ऐ। परवाह निं कि उन्नी केह् कीता ऐ। इसदा मतलब एह् निं कि हालात कन्नै नेईं निपटां, पर मेरी इस भाव कन्नै मेरी प्रार्थनावां दा जां तां जवाब मिलंग जां मेरी प्रार्थनावां दा जवाब देने च अड़ंगा लगांग। कन्नै मिगी मेरी प्रार्थना दा जवाब नेईं मिलंग। तुसां च कोई है जेह्ड़ी बुरी भावना तो मेरा मतलब, बुरी इच्छा तो प्रार्थना करे करदा ऐ? आमीन। इक सच्चा बंदा ऐ जेह्ड़ा उत्थे ऐ। चलो भी, के कोई बुरी भावना ने प्रार्थना करे करदा ऐ? में प्रार्थना करने आस्तै ललकारदी आं, साढ़े प्यो। में कुसै तो नाराज निं आं, मेरे दिल च माफ निं करने दी भावना निं ऐ, कन्नै जे एहो जेहा है तां मिगी दखाओ। हुन में दस्सनी आं। तुसां चों किन्ने लोक मनदे हन कि तुसां दे दिलां च कुछ दब्बेआ होआ ऐ, कन्नै तुआकी एह् पता बी नेईं ऐ कि ओह् ओहो जेहा ऐ जो इक समस्या बी ऐ, जिदा तुंदे गी पता बी नेईं ऐ? आमीन। मेरा नराज होना मुश्किल ऐ। में तुआकी कुछ दस्सना चाह्न्नी आं, में जीवन च केई साल नराज होई के गुजारे, कन्नै परेशान होई के। हुन इस तरह निं जीना चांह्दी। सोचदी आं, माफी देने दी गल्ल भुल्ली गेई आं कि ओह् बस प्रभु दी आज्ञा मन्नना ही नेईं ऐ, एह् सिर्फ दुश्मन पर दयालु होने दी गल्ल बी नेईं ऐ। हर गल्ल च सब तो पैह्ले प्रभु गलांदे हन, साढ़े फायदे आस्तै साकी चोट पुजाने आह्ले गी माफी देनी चाहिदी ऐ। अपनी जिंदगी च ओहो जेहा होने पर अस उसगी सैह्न करदे हन। दमाग गी समझाओ, मिगी चोट निं लगदी, में भावुक निं होंग, में नराज निं होंग, मेरे अंदर कौड़ापन बी निं होंग, में गलानी गी निं रखंग। कन्नै इस बेल्ले ही कोई गलांगा, अपनी भावनावां पर वश निं ऐ। में खैर कुछ दस्सना चांह्दी आं, तुं'दी भावनावां पर वश निं होंग, पर तुं'दी सोच पर तुं'दा वश जरूर होंग। जे तुस उस सोच गी बदली देंगे, तां तुं'दी भावनावां तुं'दी नमीं सोच गी पकड़ी लैंदियां न। मेरी गल्ल सुने करदा ऐ कोई? मसीह दी ताकत दे जरिए में जेह्ड़ा करना ऐ, ओह् करी सकनी आं। प्रभु बगैर शर्तों मिगी प्यार करदे हन। में डरी के निं जीना चांह्दी। मिगी नराज करी पाना बहुता ही औखा ऐ। जे तुस सोचदे ओ जेह्ड़ा तुआकी नेईं सोचना चाहिदा, तां साढ़े अल उसगी रोकने दी बी काबिलियत ऐ। पवित्र कताब गलांदी ऐ कि गलत विचारां गी डुबाई देओ। पर में तुआकी याद दिलाना चांह्दी आं कि बुरे विचारां दी जगह भलेआं गी लेई आओ। प्रभु दे वचनां कन्नै कुछ खरा चुनो। मसलन, जे तुआकी एह् विचार आन कि जानदे ओ, मिगी काफी देर होई गेई ऐ, हुन मेरा कोई भविक्ख निं ऐ, तुस गलाई सकदे ओ, "नेईं, में ओह् निं सोचने आह्ला। में ओह् सोचगा जेह्ड़ी पवित्र कताब गलांदी ऐ कि प्रभु दी खरी योजना ऐ मेरे बारे च, कन्नै में खरी चीजां दे इंतजार च हां।" असल च उत्थै हजारां कन्नै लक्खां विशे हन जिन्हां गी अस बुरे विचारां कन्नै बदली सकदे हन। अज्ज असां तुआकी जीवन आस्तै तुसां गी बी अपना कम्म करना ऐ, तां कृपया एह् स्रोत लेई जाओ, कन्नै अपने कर्म की योजना अपनी जिंदगी च फौरन अजमाओ ते अपनी जिंदगी दा पूरा-पूरा फायदा उठाओ। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जायस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सो कि अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करो। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जायस दी सभावां दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र।